आइए साथियों, मैं इस मंच में अब एक ऐसे कवि को आमंत्रित करने जा रहा हूं जो हास्य में अपनी एक विशेष पहचान रखते हैं, हास्य के हस्ताक्षर कवि हैं और उनको इन पंक्तियों के साथ इस मंच पर आने का न्योता मैं देता हूं कि झील पर बादल बरसता है हमारे देश में। आदरणीय भारती सर जी, आपका ध्यान चाहूंगा कि झील पर बादल बरसता है हमारे देश में, खेत पानी को तरसता है हमारे देश में। कि झील पर बादल बरसता है हमारे देश में, खेत पानी को तरसता है हमारे देश में। चंद पागलों आशिकों, कि चंद पागलों आशिकों और दीवानों को छोड़कर आज खुलकर कौन हंसता है हमारे देश में, आज खुलकर कौन हंसता है हमारे देश में। आप सभी की जोरदार तालियां आदरणीय बड़े भैया भोपाल मणि जी को इस मंच पर उठा कर लेकर आए। एक बार जोरदार तालियां बड़े भैया भोपाल मणि जी के लिए। स्वागत गोपाल भाई, बहुत बढ़िया, स्वागत, स्वागत, बहुत सुंदर। गणेश उत्सव में सर्वप्रथम मैं वंदन करता हूँ श्री लंबोदर महाराज का। मातृशक्ति बैठी हुई हैं, मैं कहना चाहूँगा कि माँ सरस्वती के चरणों में वंदन है, माँ सरस्वती के चरणों में वंदन है। पुलकित है मन, दिलों में स्पंदन है। भोपाल मणि साहू, ग्राम डाभा की ओर से आप सभी का हार्दिक अभिनंदन है। वाह। और कहना चाहूंगा कि बहुत रोते हैं, बहुत रोते हैं, लेकिन दामन नम नहीं होता। ध्यान चाहूंगा कवियों का। स्वागत, स्वागत, स्वागत भाई। बहुत रोते हैं लेकिन दामन नम नहीं होता। इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता। नहीं होता। इन आंखों के बरसने का कोई मौसम नहीं होता। मैं दुश्मनों के सामने भी महफूज रहता हूँ। मेरी माँ की दुआओं का खजाना कभी कम नहीं होता। वाह, वाह, बहुत बढ़िया गोपाल भाई। अच्छा है। स्वागत। वैसे ते मैं शहीद हो गे हों, मतलब बिहाव हो गे हे, लेकिन जब कुंवारा रहे हों और ये सबके ऊपर बीतत होही, जिकर मन के शादी हो हे और जे मन शादी योग्य हे, ओकरो ऊपर भी बीतत होही अभी, कि जब घर में दादी दादा रथे, तब सबसे ज्यादा उतलंग उही मन मारथे। दू बीजा जौं ला टिक लेतेन बाबू, वो दू बीजा के चक्कर में जिंदगी के कइसे बीजा निकल जाथे, ओला हमी मन जानथन। बढ़िया है, बढ़िया। वाह। स्वागत, स्वागत। लीला राम सिन्हा जी यहाँ पर बैठे हैं, रामलीला सुने हों, लेकिन लीला राम सिन्हा जी बैठे हैं, दोस्त हरे हमर। छत्तीसगढ़ कलमकार मंच जिला इकाई धमतरी के अध्यक्ष हरे, आप ला भी अभिनंदन करत हों साथी भाई। स्वागत है। तो हमर दादाजी के उतलंग रहिसे, अभी तो स्वर्ग सिधार गे हे, कि शादी कर देतेन घर। तो दादाजी अउ मोर बीच जो एक संवाद होइस, तेला मैं कविता बना परे हूँ, आप मन के बीच परोसे के प्रयास करत हूँ। स्वागत, स्वागत है। दूसरइया ले के प्रयास करहूँ। स्वागत है। और सब आदरणीय मंच के भी ध्यान चाहूँ, बीच में आह वाह करते रहे तो थोड़ा अलग से ऊर्जा मिलती है। घर वाले बोलते हैं, घर वाले बोलते हैं, "शादी कर ले, शादी कर ले, शादी कर ले।" पर मुझे लगता है मैं अभी बच्चा हूँ, शादी के हिसाब से कच्चा हूँ। घर वाले फिर बोलते हैं, "अब नहीं तो कब?" मैं बोला, "नौकरी लगेगी तब।" वाह। घर वाले बोलते हैं, "क्या नौकरी नहीं मिलेगी तो शादी नहीं करेगा? क्या नौकरी नहीं मिलेगी तो शादी नहीं करेगा?" मैं बोला, "कौन इस बेरोजगार के लिए अपनी बेटी विदा करेगा?" वाह, वाह। कौन इस बेरोजगार के लिए अपनी बेटी विदा करेगा? तब बगल में मोर बैठे बबा कथे कि देख बेटा, गोड़ के रहत ले चप्पल के दुकाल नहीं है। हाँ। गोड़ के रहत ले चप्पल के दुकाल नहीं है। अउ कोन कहिथे कि खरीदार के लिए बाजार में माल नहीं है? वाह, वाह। युवा साथी मन तो ध्यान साथ दोगा। बढ़िया है, बढ़िया है। कोन कहिथे कि खरीदार के लिए बाजार में माल नहीं है? अरे खरीदे ल जाबो, खोजे ल जाबो तभे तो पाबो। खोजे ल जाबो तभे तो पाबो। ते अभी हाँ का, अभी टूरी खोजे ल जाबो का 10 बजे रात के। मैं केहेंव बबा, मैं केहेंव बबा, मैं तोर बात ला 16 आना मानत हों, फेर आजकल के टूरी अउ ओकर ददा दूनों झन ला जानत हों। वाह। फेर आजकल के टूरी ओकर ददा दूनों झन ला जानत हों। एमन का कथे कि हमर बेटी के जिंदगी में नौकरी वाला दमांद आय, फेर हमर बेटी नहीं कमाय। थोड़ा बेस ज्यादा भी। बेस बस कम कर दे, हल्का सा। एमन कथे कि हमर बेटी के जिंदगी में नौकरी वाला दमांद आय, फेर हमर बेटी नहीं कमाय। हाँ। ओकर कर अबड़ अकन खेत खार रहाय, फेर हमर बेटी खेत नहीं जाय। ओकर कर बंगला, मोटर, गाड़ी, गाय गरू, ओ गाय गरू दूध घलो दुहाय, फेर हमर बेटी गोबर नहीं उठाय। वाह, वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तब बबा कथे, अइसने सवाल तोला पूछही ना, त तहू दू चार ठक सवाल ओकर मुंह म झोंप देबे। अइसने सवाल तोला पूछही ना, त तहू दू चार ठक सवाल ओकर मुंह म झोंप देबे। अउ छेना बनाए बर नहीं आए कि कही, त गोबर ला ओकर मुंह म थोप थोप देबे। वाह, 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 बहुत बढ़िया। छेना बनाए बर नहीं आए कि कही, त गोबर ला ओकर मुंह म थोप देबे। ओमन कही, "ए का हरे?" त ते कबे, "ए हरे देसी फेयर एंड लवली, समझे मोर बबली?" बढ़िया, बढ़िया। बहुत अच्छा कवि सम्मेलन चलत हे। नवा नवा शादी होथे भैया, त सास अउ बहू के बीच जो रिश्ता हे एकदम, सग्गे माँ बेटी के ओतना रिश्ता नहीं रहे, अइसे वार्तालाप होथे ओकर मन के। वाह। एक झलक दिखाना चाहूँ। सगा, सगा झलक दिखला। नवा नवा जब शादी होथे, तब अगर सास ह बहू ल कुछु कहि दिस, तियार दिस, तब सास, "फलानी, एक गिलास पानी लान तो।" बहू, "हाँ माँ, हव माँ।" "जल्दी लानबे बेटी माँ।" "हव माँ।" 10 साल बाद, "फलानी, एक गिलास पानी लान तो।" "हाँ माँ।" अइसे गुर्राथे रे भैया। बहुत अच्छा कवि सम्मेलन चलत हे। अगर मोर बात आप मन के तक पहुंचही, तो जैसे आकाश भाई कहिस कि हाथ उठा करके, ताली बजा करके हमला बताए के प्रयास करहू। काबर ताली बजथे तो हमला पता चलथे कि हमन वास्तविक में अच्छा प्रस्तुति करत हन कि नहीं करत हन। चलिए। स्वागत, स्वागत भाई। मैं हा 2011 के बात हे, धमतरी में बस बइठे हंव अम्बेडकर चौक में, मोला जाना रहिस हे झलमला। बस आगे बढ़िस, मोर आघू में दू झन डोकरा बइठे रहय, चेंदवा। बस जइसे ही पुरूर में पहुंचिस, पुरूर में पहुंचिस त मोला वहां पर दू झन लड़की मन बस में चढ़िस, जींस अउ टॉप पहने हुए। तो बबा मन कथे, जे मन आघू मोर बइठे रहिस चेंदवा चेंदवा, ओमन कथे कि कोन जनी गा का जमाना आगे हे, आज बेटी मन जींस पहिनत हे, एक दिन वो दिन भी आही जब बहू मन घलो जींस पहिनही कथे। वाह। तो वही समय मोर दिमाग में एक ठक शीर्षक अंडरलाइन होगे, जींस वाली बहू। वाह। अउ ओकरे कविता बना परे हंव, आप मन के बीच परोसत हंव। जींस वाली बहू। स्वागत गोपाल भाई। जब बेटा के साथ बहू आथे, जब बेटा के साथ बहू आथे, तब सास ह थारी ल धर के दौड़त दौड़त जाथे, कथे, "लक्ष्मी आगे, लक्ष्मी आगे।" मैं कहेंव, "लक्ष्मी आगे कि जिन आगे?" मोला त लागथे परेतिन आगे। वाह। लक्ष्मी आगे कि जिन आगे? मोला त लागथे परेतिन आगे। देखत नइ हस, पाउडर ल कइसे गाल में राख सही पोते हे, पाउडर ल कइसे गाल में राख सही पोते हे, अउ लिपस्टिक ल होंठ में कई परत के जोते हे। वाह। होंठ अइसे दिखत हे लाल जइसे खून पी के आहे, अउ जादा कुछु कबे त बगिया जही जइसे कुकुर मांस खाहे। वाह, वाह, बढ़िया, बढ़िया। जादा कुछु कही, जादा कुछु कबे त बगिया जही जइसे कुकुर मांस खाहे, अउ कुछु कबे त टोनही बन के पी दिही लहू, काबर ए हरे जींस वाली। वाह। काबर ए हरे जींस वाली बहू। अतना ल सुन के ओकर सास कथे, "अई टार गा, अतेक सुग्घर चुक ले बहू, ए सब ऊपर वाला के कमाल ए।" वाह। अई टार गा, अतेक सुग्घर चुक ले बहू, ए सब ऊपर वाला के कमाल ए। मैं कहेंव, ऊपर वाला नहीं, वो ब्यूटी पार्लर के कमाल ए। वाह, वाह, वाह। ऊपर वाला नहीं, वो ब्यूटी पार्लर के कमाल ए। नहीं ते 2 दिन खेत लेग जा, 2 दिन खेत लेग जा, लेवना के पानी कस सबो बात ह फरिया जही। वाह। लेवना के पानी कस सबो बात ह फरिया जही, अउ तोर अतेक सुग्घर चुक ले बहू पड़िया सही करिया जही। वाह, वाह, वाह। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। लेवना के पानी कस सबो बात ह फरिया जही, अउ तोर अतेक सुग्घर चुक ले बहू पड़िया सही करिया जही। अउ ते इसने खेत लेगत रबे, इसने खेत लेगत रबे, घेरी बेरी त तोर पड़िया रेगड़ा के बन जही छेरी। ऐं के जगह में कहिके नरियाही, ऐं के जगह में कहिके नरियाही। अरे पड़िया तो थोड़ा बहुत भुरवा होथे, ए तो गउहां डोमी कस करियाही। अउ साली साला साले पहाड़ बरोबर बोझा। ए बात मुड़ में गिरी हरे, काबर परेतिन के साथ मुनु बिली अउ कुकुर फिरी हरे। वाह, वाह, बढ़िया है, बढ़िया, बढ़िया। अच्छा लगत होही ते मैं हा आप लोग मन के संकेत चाहूँ ताली के माध्यम से। कोको भाई। अब ए जींस वाली बहू मन ला काम तियारबे त बोल बड़ा दिक्कत होथे। आगी बारे ल कबे त गुंगवा के मारे आँखी में चिपरा भर जथे। अउ चूल्हा म रांधे ल कबे त साग जर जथे। एक घांव जींस वाली बहू बड़ा अपन फदीता करा गे। एक घांव जींस वाली बहू बड़ा अपन फदीता करा गे, चूल्हा फूंके बर निहरिस ते जींस के सीना चिरा गे। वाह। ओ सीना चिराय के आवाज ला डोकरी दाई कुरिया भीतरी सुनिस। ओ सीना चिराय के आवाज ला डोकरी दाई कुरिया भीतरी सुनिस अउ मने मन गुनिस। डोकरी दाई पइसा गिनत रहय, निकाल के संदूक पेटी अउ कुरिया भीतरी ल कहाथे, "पेट मुड़मुड़ावत हे ते बाड़ी डहान चल दे बेटी," कहा। वाह। पेट मुड़मुड़ावत हे ते बाड़ी डहान चल दे बेटी। अब जादा कुछु कहू त मोला कहू, लफरहा कहू, काबर ए हरे जींस वाली बहू, काबर ए हरे जींस वाली बहू। आजकल दो तरह के लोगों में तब तकरार हो गया। सर, ध्यान चाहूंगा, आजकल दो तरह के लोगों में तब तकरार हो गया, जब कुछ आदमी को गाय के गोबर से नफरत और कुत्ते की पोटी से प्यार हो गया। क्या बात कह दी सर। कुछ आदमी को, बहुत बढ़िया बात है। बहुत सुंदर बात। धन्यवाद सर। कुछ आदमी को गाय के गोबर से नफरत और कुत्ते के पोटी से प्यार हो गया। भैया, ये कुकुर मन के तको ना बड़ा अजीब महिमा हे। एकदम डेकोरेशन वाला पालथे आजकल। अउ ओला मेम साहब मन अइसे पाय रथे, ओकर पाय के स्टाइल ला देखबे ना, जइसे ओला मया करत रथे कुकुर ला मेम साहब मन ह, अइसे पाय रथे कि ओला देखबे त अइसे लागथे कि मिही कुकुर होतेंव का। अतना बढ़िया ढंग ले मेम साहब मन पाय रथे। गोपाल, भगवान करे अगले जनम देख। हाँ, क्या बात कह दी दादा। बेहतरीन। धन्यवाद सर, सबसे वफादार कुत्ता ही होता है दुनिया में। स्वागत, स्वागत। फीलिंग ला तो ही बतात हों सर कि ओ कुकुर ला देखबे त अइसे लागथे कि मिही कुकुर होतेंव। एक बार बस स्टेशन के बात हे, मैं हा गांव जाए बर खड़े रहेंव। ओती ले एक झन बढ़िया मेम साहब विलायती कुकुर ला नानचिक धर के अइसे अइस, मैं बिस्कुट खात रहेंव। अब कुकुर ला खुश करे बर, वास्तविक में कुकुर ला खुश नइ करना रहिसे, लेकिन कुकुर ला खुश करे बर मैं हा बिस्कुट ला देंव, नइ खाय। फेर बिस्कुट ला देंव, नइ खाय। ओतनी बेर एक झन भिखारी आ गे, "भगवान के नाम पे दे दे बाबा, रुके रह, कनक मैं दूसरा ड्यूटी में गेंव।" फेर बिस्कुट ला देंव, नइ खाय। तब वो भिखारी बहुत देर बाद देखिस अउ कथे, "मुहूं डहान देबे त खाही बाबू, पाछू डहान देबे त थोड़े खाही गा।" वाह। अइसे डेकोरेशन वाला कुकुर, मुड़ी केती डहान हे, पाछू केती डहान हे, पता नइ चले। अउ कुकुर के नाम टाइगर, शेरू, मोती, टॉमी, प्लूटो, टॉमी, जइसे वो मेम साहब के स्वामी। वाह, वाह, बढ़िया है। अब आजकल भैया कुकुर मन के तको अजीब महिमा हे। का महिमा हे कि अगर कुकुर पालना आधुनिकता या शहरी अउ गाय पालना देहाती हरे, त जब कोई माता ल दूध नइ आय, त काबर गाय के दूध खोजथस? कुकुर के दूध खोज। वाह। अगर कुत्ता पालना शहरी हरे, आधुनिकता हरे, अउ गाय पालना देहाती हरे, त जब कोई माता ल दूध नइ आय, त काबर गाय के दूध खोजथस? कुकुर के दूध खोज, उही ल पिया। अगर गाय पालना देहाती अउ कुकुर पालना शहरी हरे, त जब सत्यनारायण के कथा होथे, त गौरी गणेश काबर गोबर के बनाथस? हाँ। कुकुर लेड़गा बना। ओकरे ढोकर ढोकर के पांव पर, ओकरे चंदन चोवा लगा। अगर गाय पालना देहाती हरे, कुकुर पालना आधुनिकता हरे, तब। बहुत अच्छा कवि सम्मेलन चलत हे। शादी के पहिली अउ शादी के बाद युवा मन के भावना अलग रथे। अगर आप मन ध्यान देहू तो मैं आप ला दो चार गीत गा करके बताहूं कि शादी के पहिली अउ शादी के बाद का अंतर होथे युवा मन में। स्वागत, स्वागत। अनुभव बोलता है, लेकिन राज भी खोलता है। हाँ। चलिए, शादी से पहिली लड़की मन के भाव, कांटा लगा, हाँ लगा, गाना सबो झन जानत हो, एला मैं ज्यादा फोकस नइ करूं। शादी के बाद इही गाना में लड़की मन के भाव, पोछा लगा, क्या कहने। हाँ लगा, आजा राजा बाल्टी ला धर के, ओमा पानी ला भर के, तेहा आजा, आजा रे, आजा रे, आजा रे, आजा। पोछा लगा। अब आगे का कथे? आई हूँ ससुराल तब से आया है अच्छे दिन, पाउडर लगाई हूँ, लिपस्टिक बचा है थोड़किन। बड़ मया करथों मैं हा मयारू, कोंटा ला घलो मार देते झाड़ू। ओहो, बाल्टी ला धर के, ओमा पानी ला भर के, तेहा आजा, आजा रे, आजा रे, आजा रे, आजा, पोछा लगा। वाह, बहुत बढ़िया। शादी के पहिली लड़का के भाव, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। ओती ले कहाथे, फिर से कहो, कहते रहो, अच्छा लगता है। गाना सबो झन जानत हो, एमे मैं फोकस नहीं करूं। मजा आथे शादी के बाद, ई गाना में लड़का के भाव, बेवकूफ लगती हो, बड़ी गंदी दिखती हो, बेवकूफ लगती हो, बड़ी गंदी दिखती हो। ओती ले कहाथे, ऐसा मत कहो, ऐसा मत करो, अच्छा नहीं लगता है। गुड्डू के बाबू तोर मया अब सच्चा नहीं लगता है। बेवकूफ लगती हो, बड़ी गंदी दिखती हो। शादी के पहिली लड़का के भाव, चांदी जैसा रंग है तेरा, सोने जैसे बाल। गाना सबो झन जानत हो। एक तू ही धनवान। धनवान है गोरी, गाना सबो झन जानत हो, मैं एला नहीं बोलों। मजा आथे शादी के बाद, इही गाना में लड़का के भाव, घुघुआ जैसा मुंह है तेरा, वाह। चुड़ैल जैसे बाल। घुघुआ जैसा मुंह है तेरा, चुड़ैल जैसे बाल, एक तू ही टोनही है डार्लिंग, कर दिया मेरा ये हाल। वाह, वाह। क्षमा चाहूंगा सर, 1 मिनट। आप लोग सुन रहे हैं तो एक बार मन से खुल के सुनिए भाई। इतने अच्छे अच्छे कविताएं कर रहे हैं सर, आप लोगों का प्रतिक्रिया उस तरह से नहीं आ रहा है जिस तरह से कविता को सुनना चाहिए। बहुत बढ़िया। तो मेरी जिम्मेदारी में आए हैं ये सभी, तो ये उनकी नहीं, ये मेरी बेइज्जती होगी अगर आप उस तरीके से नहीं सुनेंगे तो। तो एक बार खुलकर सुने भाई सभी। स्वागत, स्वागत। स्वागत है भैया। ये शॉर्टकट में कहना चाहथे, ताली बजाओ, बात खत्म। नहीं, सब लोग की आदत होती है घुमा फिरा के बोलने की। सेंटर फ्रेश, सीधी बात, नो बकवास। ताली बजा दो, बात खत्म। यही बोलना चाहत भैया लोग। बस, बस भैया, बस यही। स्वागत। जी, बहुत अच्छा कवि सम्मेलन चल रहा है। आगे कविता की ओर जाना चाहूंगा। स्वागत भाई, स्वागत, स्वागत। दोस्तों, सात जनम के रिश्ता कथे पति पत्नी, लेकिन मोला लागथे कि प्रैक्टिकल अलग चीज होथे अउ थ्योरी अलग चीज होथे। वाह, वाह। हर आदमी थ्योरी के हिसाब से नहीं चल सके, वो हर आदमी प्रैक्टिकल के हिसाब से नहीं चल सके। मोला अइसे लागथे भाई, मोर अनुभव हे। स्वागत, स्वागत भाई। सात जनम के कसम कथे, कसम नहीं बोलना चाहिए, वचन बोलना चाहिए, जेमे व मतलब वाणी बिल्कुल नहीं रहे, खाली चन्न चन्न रथे, एला कथे वचन। ठीक है? अब ये वचन सात जनम के हरे कि नो हे, ओला मैं नहीं जानो, लेकिन एक उदाहरण बतात हूं कि अभी अभी हमन तीजा मना हन, एक सप्ताह तीजा के बाद जब घर आइस अउ 7 दिन के सात जोड़ी कपड़ा हैंगर में दिखिस ना, तो सात जनम के जो रिश्ता है वो तो टंगा गे खूंटी में। 7 सेकंड में ओकर चेहरा अइसे हो गे जइसे 7 सेकंड में तोला काम तमाम कर दिस। ए होथे सात जनम के वचन, जेमे वाणी खतम हो जाथे, खाली चन्न चन्न कथे, एला कथे वचन। स्वागत, स्वागत। बहुत अच्छा कवि सम्मेलन चलत हे। मैं आपके बीच प्रस्तुत हूं। पति पत्नी के झगड़ा मोर अंतिम कविता है, ओकर बाद मैं स्थान ग्रहण करहूं। और हमर बड़े बड़े हास्य धुरंधर हाबे, अलकरहा, जबर्रा जबर्रा, ओ मन ला सुनबो। मैं तो नानचकिन पिटपिटी सांप हरों। स्वागत, स्वागत भाई। गोइहा, ढोड़िया, अइसन मन हावे, अभी बइठे हे, ओ मन ला सुनबो, जे मन फोस फोस करही। मैं पिटपिटी हरों, मैं ला तो, "ए, पिटपिटी सांप रे," कि कइसे कर देथे, उसने वाला भैया। त पति पत्नी के झगड़ा, मैं ज्यादातर इसने में लिखथों, पति पत्नी के शुद्ध हास्य रोमांस। जब भुक्तभोगी बेचारा। हाँ। त तेहा आजीवन डिंडवा रहेस का गा? स्वागत, स्वागत। ये ह अइसे सिगरेट हे जेकर तंबाकू खतम हो गे, लेकिन फिल्टर से काम चलात। हाव। मुझे, का कथे गा, मुझे मत समझना बलि का बोकरा, मैं अभी भी जवान हूँ, नहीं हूँ डोकरा कथे। हाँ। तो सरी, कुकरी लड़ई के बात करत रहेंव मैं, कुकुर लड़ई नहीं भाई, कुकरी लड़ई, पति पत्नी के झगरा। सिचुएशन का हे, ओला समझ लो, ओकर बाद में एमे मैं कविता सुनाहूँ। अउ मजेदार बात हे कि एमे पति पत्नी झगड़ा होत हे, लेकिन गाना गा गा के झगड़ा होत हे। वाह। डायलॉग नहीं बोलत हे, वार्तालाप नहीं करत हे, गाना गा गा के झगड़ा होत हे पति पत्नी। स्वागत भाई। सिचुएशन सुनो, परिस्थिति सुनो कि रात के 9 बजत हे, पत्नी हा हंसिया में रमकलिया ला पोइलत हे अउ पर्रा में सुखोवत हे, बिहनिया रांधहूँ कहिके। ओकर दू झन लइका, 8 साल के टूरा, 6 साल के टूरी, सूते बर चल दे हे, लेकिन नींद नइ आए। अउ पति हा समाचार देखत हे टीवी में, 9 बजे रात के बेरा। अचानक इकर मन में झगड़ा लड़ई चालू हो गे। पति कथे, एक पत्नी दे हरे, जेकर मुंह में कीरा परे, जेकर किस्मत फुट जाए। अरे एकाध झन अउ मोला लड़की मिले, जे एकर सउत लहुट जाए। बढ़िया, पति, बढ़िया भाई। पति उसने बोलथे, एक पत्नी ए दे हरे, जेकर मुंह में कीरा परे, जेकर किस्मत फुट जाए, एकाध झन अउ मोला लड़की मिले, जे एकर सउत लहुट जाए। ओती ले पत्नी, गुड्डू के बाबू, गुड्डू के बाबू, तोरो पारी आही, तोरो पारी आही, मइके जाहूं तब तोरो जर जाही, गुड्डू के बाबू। पति, फटफटी दुहूं केहरी से, फटफटी दुहूं केहरी से, टिकान में तोरे ददा, ए टिकान में तोर हुड़मा ददा, मन करथे ओला पीटों गदा गदा। फटफटी दुहूं केहरी से, नहीं दिस होही फटफटी। अब दाई ददा के नाम आथे त काकरो भी गुस्सा तरना हे जी। पत्नी के एड़ी गुस्सा तरवा म चढ़ गे। अउ जे हंसिया में रमकलिया पोइलत रहिस हे, तेला उठा के कथे, "अजी हाँ, दाई ददा ला ते बीच में झन लान, अइसने करबे त तोला हंसिया में दुहूं चान।" ए हाँ, ओती ले टूरा अउ टूरी जेमन सुते के प्रयास रहिस, ते टूरा आघू म आथे, ओ कथे, "दाई ददा मन लड़ई होवत हाबे, देखो रमा रामा, मेंहा गावत हाबों ओकर बाते गाबे," अपन बहिनी ल कहाथे, "बाते गाबे रमा रामा।" अउ इसने कहत कहत फेर आघू म आथे, ओ का कथे, "सुनो ददा दाई मन, दुनों के दुनों लड़ो झन, बचपन का प्यार यहाँ भूल नहीं जाना रे।" बढ़िया, बढ़िया। पत्नी सुनिस त बुरा लगथे जी। ओ आथे अउ दुनों टूरा अउ टूरी के मुड़ी ल ठोसर देथे अउ का कथे, "सूतव टूरा मोर सूतव टूरी, सुत गे हे गांव भर के लोग। रात दिन हमन झगड़ा होवत हन, हो गे हे का हमला रोग।" अउ इसने कहत कहत ओमन ला सुता देथे। फेर आथे अउ इकर मन के कुकरी लड़ई चालू, लेकिन ए दारी थोड़ा मनाए के प्रयास करथे पत्नी हा, अउ का कथे, "तोला गुरतुर गोठियाए बर, तोला गुरतुर गोठियाए बर नइ आवय मीत, धीरे धीरे, धीरे धीरे मोर मन ला तैं जीत, धीरे धीरे, धीरे धीरे मोर मन ला तैं जीत, धीरे धीरे।" बढ़िया भाई, बढ़िया। पति समझ जथे, पालिश मारत हे कहिके। तब पति कथे, "तुतुरु मुहू मोर बाई के, लफर लफर गोठियाय, लफर लफर गोठियाय, नंगते गोठियाइस ताहन ले, ताहन ले, ताहन ले। लउठी म धर के ठठाय, लउठी म धर के ठठाय, तुतुरु मुहू मोर बाई के।" पत्नी हदास हो जथे जी, ओला मनात मनात। तब पत्नी का कथे, कोन जनी कोन मुहूर्त म मैं करेंव बिहाव, सोचे रेहेंव मोर पति मोर करही हियाव। अरे गुनत गुनत मैं कलप डारेंव रे, अउ सूझे नहीं संगी मेंहा काला बतांव कि ये दोगला सन मोर भांवर परगे, ये दोगला सन मोर भांवर परगे। अब अपन लिए जब पति दोगला शब्द सुनथे ना, तो ओकरो एड़ी गुस्सा तरवा म चढ़ जथे अउ कथे, मोर गुस्सा के नइये ठिकाना, न ले पंगा तेहा जोड़ी, न ले पंगा तेहा ना। मोर गुस्सा के नइये ठिकाना, न ले पंगा तेहा जोड़ी, न ले पंगा तेहा ना। लौठी ल धरहूं मैं आगे बढ़हूं अउ पीट दूहूं नंगते ठठाय। त पत्नी मुंह ल मुरकेट के, पति, लौठी ल धरहूं मैं आगे बढ़हूं अउ पीट दूहूं नंगते ठठाय। त पत्नी, तेहा रंग रसिया मोर हाथ में हे हंसिया, जादा तोर जातरी झन आय। तेहा रंग रसिया मोर हाथ में हे हंसिया, जादा तोर जातरी झन आय। अउ दुनों झन मिलके, काया माया के नइये ठिकाना, काया माया के नइये ठिकाना, न ले पंगा तेहा जोड़ी, न ले पंगा तेहा ना। ये दे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले लेतेन जोही, लहर गंगा ले ले। बहुत बहुत धन्यवाद। बोलिए गणेश भगवान की जय। बहुत बढ़िया गोपाल, बहुत बढ़िया। बधाई हो। बहुत। अभी आप सुन रहे थे आदरणीय हमारे बड़े भैया हास्य के धुरंधर कवि भोपाल मणि जी को। मजा आवत रहिस ना? एक बार जोरदार ताली भोपाल भैया के सम्मान में। पत्नी पीड़ित कवि हैं दादा, और उनके सम्मान में कुछ नहीं कहूंगा। हर कविता में इनके पत्नियां ही आती है। एकर बर भैया बर सवाल घलो आहे एक ठन। भाई भोपाल मणि भाभी जी से प्रताड़ित कवि है क्या? सारा भड़ास मंच पर निकाल दिया। महाकवि तुलसीदास जी, तुलसीदास कैसे बने? जब उनकी पत्नी रत्नावली ने उनको पीटा, प्रताड़ित किया, तब वो महाकवि बने। महाकवि कालिदास जी को देखो, उनको भी उनकी पत्नी ने प्रताड़ित किया, वो महाकवि बने। बहुत जल्द ये भी महाकवि बनने के कगार पे हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ऐसे हैं हमारे भोपाल मणि। एक दिन ये लिख रहे थे भारत का इतिहास, आप सभी की चेतना चाहूंगा। स्वागत, स्वागत। कि एक दिन ये लिख रहे थे भारत का इतिहास, इन्होंने कलम उठाई और कागज पर लिखा, लाश बिछा दूंगा, लाश। वाह। एक दिन ये लिख रहे थे भारत का इतिहास, कलम उठाई और कागज पे लिखा, लाश बिछा दूंगा, लाश। पीछे से भाभी आई, इनके पीठ को थपथपाई और बोली, शाबाश। घर में बिस्तर नहीं बिछा सकते, अरे घर में बिस्तर नहीं बिछा सकते, तुम लाश पे लाश बिछाओगे। अभी किचन से बेलन लेके आऊंगी, पलंग के नीचे छुप जाओगे। तो ऐसे हैं हमारे आदरणीय भोपाल मणि जी, और मैं इनके सम्मान में यही कहना चाहूंगा कि लाख दलदल हो पर पांव जमाए रखना, लाख दलदल हो पर पांव जमाए रखना, हाथ खाली ही सही मगर हाथ उठाए रखना। और कौन कहता है कि छलनी में पानी नहीं रुकता, बस बर्फ बनने तक अपना विश्वास बनाए रखना, बस बर्फ बनने तक अपना विश्वास बनाए रखना। आकाश भाई। जी। बहुत सुंदर। आकाश भाई का अभी शादी नहीं हुआ है, इसलिए ज्यादा टर टर करत हे। एकरो जब बिहाव हो जाही नहीं, त जो आज्ञा माता श्री कही। जब के तब देखबोन जी। और मैं कहना चाहूंगा कि अगर दुनिया में आशिक बनकर खड़े हो मोहब्बत की गली, अगर दुनिया में आशिक बनकर खड़े हो मोहब्बत की गली, तो साहस रखना इतना जैसे लंका में खड़े थे बजरंग बली। बहुत बहुत धन्यवाद। बजरंग बली गदा के बरोबर घलो नहीं हूं मैं। मैं जब कुर्ता पजामा पहिन के कवि सम्मेलन, पतला दुबला आदमी, कुर्ता पजामा पहिन के जाथों नहीं, मोर मम्मी 5-5 रुपया के सिक्का ए डहार डाल देथे अउ ए डहार डाल देथे, 5-5 रुपया का। एक दिन उसने गेन, दिन भर ऐसे खड़े होए रहंव, अइसनेच रहंव दिन भर, त बड़ झन पूछे, "कइसे भैया, अइसनेच हस, कोई बीमारी हे का?" मैं केहेंव, "नहीं भैया, एक डहान डाले मम्मी सिक्का ल, एक डहान डाले बर भुला गे," अइसे कहि। बढ़िया, बढ़िया। तो ये है, और बहुत प्रेम करते हैं आदरणीय भोपाल भैया हमसे। और आइए,